سيدنا ومولانا محمد كلما ذكره الذاكرون وصل على محمد كلما غفل عن ذكره الغافلون أستغفر الله ربي من كل ذنب أذنبته عمدا أو خطأ سرا أو علانية وأتوب إليه من الذنب الذي يعلمه ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت علام الغيوب وستار العيوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم اللهم إني أعوذ بك من أن نشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وآمنت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين وربنا لا تجعلنا فتنة للقوم الظالمين ونجنا برحمتك من القوم الكافرين اللهم اغفر لنا ذنوبنا وذنوب والدينا وارحمهما كما ربياني صغيرا أنت ولينا في الدنيا والآخرة توفنا مسلمين وألحقنا بالصالحين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أكرم الأكرمين আয় আল্লাহ তোমার হাবিবে ফরমায়েন জমিনের আনাচে কানাচে যেই জায়গা থেকে ইয়া আরহামার রাহিমিন হয়ে তোমার বান্দা বান্দি যদি ডাক দিলাম আল্লাহ তুমি আল্লাহ রব্বুল আলামিন বলে আরশে আজিম থেকে বান্দার ডাকর লগে লগে জবাব দিলাও মাওলা আল্লাহ আমরা রহমান কর আয় আল্লাহ ভিখারির বেশে আল্লাহ জামাত মানুষ আল্লাহ আপনার শাহী রাজ দরবার দিয়ে গানাত্রে জড়ো করে লাইছি আল্লাহ সমস্ত জীবনের জানা ও জানা দেখাইয়া লুকাইয়া কবিরা সগীরা আল্লাহ ছোট বড় যত জাত নিমক্কার আমি না ফরমানি করি লাইছি বাবা আয় আল্লাহ সমস্ত কিছুর সামনে লইয়া আল্লাহ কোরআনে করিমের তিলাওয়াত পান লইয়া আল্লাহ জীবনের দৌড় কোরআন উপরে ইস্তেগফার পান লইয়া আয় আল্লাহ আপনার হাবিব মুহাম্মদুর রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামের উপরে দরুদ পড়িয়া বাবা আল্লাহ আমরা জামাতে আতখান বাড়াই দিদি বাবা আল্লাহ আমরা আতখান ধরে তোমার কোরআনের বাইরে দে আল্লাহ আমরা আতখান ধরে খালি বেরাই ওরা বাবা আল্লাহ যদি তোমার যাতে আমরা খালি বেরাই দেও আমরা যাইবার জায়গা না আল্লাহ তোমার যাতে যদি আমরা রে ঘুরাই রাও আমরা কইবার জায়গা নাই বাবা আল্লাহ যদি তোমার যাতে আমরা রে দয়ার মায়া করোনা করনে वाला दूसरा কেউ নাই রে বাবা আল্লাহ আমরা স্বীকার করি আমরা দোষ করি লাইছি ভুল করি লাইছি মাওলা আয় আল্লাহ তবু আপনার বান্দা তো মাওলা আয় আল্লাহ যত গুনাহ করি না কেন মাওলা তোমার তো গোলাম হল মাওলা আয় আল্লাহ মালিকের সামনে আল্লাহ গোলাম হওয়ার বহুত ভুল হইতে পারে মাওলা আয় আল্লাহ তবু আল্লাহ মালিক থেকে গোলাম দূরে সরিয়া যায় না আয় আল্লাহ ইয়া আরহামার রাহিমিন আয় আল্লাহ তোমার বান্দা বলে আল্লাহ আয় আল্লাহ জমিনের মধ্যে বাসা বাসা মানুষ সকলকে আল্লাহ জমায়েত করছেন মাওলা আল্লাহ নিশ্চয় তার দিলের মধ্যে কোন খাস নেক মকসুদ আছে আল্লাহ আল্লাহ তোমার বান্দা গুলোর আল্লাহ উলামায়ে কেরাম মুফতি কেরাম গুলোর জমা করানি কান্তরে কবুল করো আয় আল্লাহ ইয়া আরহামার রাহিমিন আল্লাহ আসমান আর নিচে আর জমিনের উপরে কোরআনে কারীম থেকে বড় কোনো নিয়ামত নাই রে দয়া আল্লাহ কোরআনে কারীম তিলাওয়াত করিয়া আল্লাহ তোমার শাহী দরবার আতখান বাড়াই দি মাওলা ইয়া আরহামার রাহিমিন আয় আল্লাহ আমরা হাজিরানে মজলিস রে মাফ করবা আল্লাহ আমরা হাজিরানে মজলিসের মধ্যে গয়র হাজির যত আছে আল্লাহ तमाम রে মাফ ফরমাও আল্লাহ খাস করে আমরা হাজিরানে মজলিসের মধ্যে ফরমা এবং বাবা বলরে মাফ ফরমাও মাওলা
आय अल्लाह बहुत रमावा दुनिया जमीन जीवी जगन अल्लाह ने कायती मला वाल परवा आय अल्लाह बहुत रमावा बात गिलो या भाई विराट गिलो या अल्लाह बोइन बग नित्य गिलो या अत्य जगन गिलो या अल्लाह बहुत खबर और बाशिंदा ही करा अल्लाह जतो खबर और बाशिंदा होइला बोला अल्लाह तमाम रब्ब हमरा समस्त की तिलावत और सब गान भेजे दिलाम अल्लाह अपने अतिया तेरे को भैया दे बोला आय अल्लाह नबी जना फरमाय मुर्दा ओले मेरे कब्र तक अल्लाह जिंदा रात बाय सबत तक मौला अल्लाह हमरा मुर्दा ओले गुनाह कदा करदम बरियरना अल्लाह समस्त की सब गाने हमरा बैठे कर मुर्दे का नर कब्र ने अबू सैयद बोला आय अल्लाह जनियर नाफे कुन हालत हसन मौला अल्लाह या रहमान रहीम या करम अल्लाह करमीन आय अल्लाह किसी दिन पूर्वे मौला ए करन मुरब्बी साहब आय अल्लाह हठात করে তোমার বান্দার জমিন থেকে নিলাইকি মওলা আল্লাহ তোমার বান্দার কোন হালত আছেন যে কি না জানিয়ার না আয় আল্লাহ পৃথিবীর অকুনাত থেকে অকুনাত গেলে আয় আল্লাহ সেকেন্ডার লোকে মানুষের খবর পাওয়া যায় মওলা আল্লাহ 3.5 মাটির তলে যাওয়ার পরে আল্লাহর 100 বছর গেলে কোনোদিন খবর পাওয়া যায় না মওলা আল্লাহ আমরা মুর্দে গান রকর মধ্যে আল্লাহ সমস্ত কিছু সব মানেন বলতে দেও মওলা ইয়া রহমান রহিম या रहमान रहीम अल्लाह तुम्हार बंदा जमीन दरा रे दया के सुन मौला अल्लाह बेटे रे सबर जमीन तौफीक दे मौला आय अल्लाह बहुत मानुष है अल्लाह दुनिया जमीन तख्ते तख्ते अल्लाह तेज देने सवाब या अल्लाह बात दिलाए मौला अल्लाह तुम्हार बंदा कब्र के सुन गया आय अल्लाह यार बरे तुम्हार बंदा बोले अल्लाह उलमा कराम बोल दे अल्लाह सुपारिश खान बोले इधर मौला अल्लाह तुम्हार बंदा रकर मध्य समस्त की दिल सब बने अल्लाह कबूल फरमाओ अल्लाह ये बड़े नया पुराना तमाम मर्दिगान रकर मध्य कबूल फरमाओ आय अल्लाह विश्ववादी तमाम मर्दिगान रकर मध्य अल्लाह कबूल फरमाओ मौला अल्लाह खास करे नबी जी तमाम मर्दिगान उम्मत रकर मध्य कबूल फरमाओ अल्लाह तुम्हारा हबीब और भाई दे दे अल्लाह तुम्हारी गुलाम बंदर माफ कर दे अल्लाह मानुष हिसाबे अल्लाह आय अल्लाह बहुत जात भूल भ्रांति होइते पारे अल्लाह निमो करम होइते पारे मौला अल्लाह तुम्हार जाते अल्लाह तुम्हार रहमत और भाई दे दिया अल्लाह तुम्हार बंदा रे देखो मन कोनो भाई दिना सया मौला अल्लाह तुम्हार बंदा रे अल्लाह दर को जरखान करिला अल्लाह दुनियार घाट पार करे दिलाइला मौला करे तो सब घाट होल्डे सोला रासन बराई दे अल्लाह जमीन तो चिर दिन আমরা রইতাম না अल्लाह কোন দিন কোন টাইম কোন অবস্থা কার মতর ঘাট হাজির হয়ে যাইব সামনে মৌলা अल्लाह আমরার কইতে अल्लाह जमीन থেকে দেইবার আগে আগে মৌলা আয় अल्लाह মুকম্মল ঈমান সহিত আমরা কইতে খাতিমা খান ফরমাইও মৌলা আয় अल्लाह या रहमान रहीम खास करे बड़े जतो जिंदा रहिছেন मौला अल्लाह तमाम रे नेक हयात दी माला माल फरमाओ अल्लाह बिते करे सबरे जमीलेर तौफीक देओ आय अल्लाह बिते करे हमरे नेक अमल बेश बेश करे करबार तौफीक दे मौला अल्लाह हमरा बिते बहुत जात मानुष करे अल्लाह बहुत जात बीमारी आक्रांत दी अल्लाह हमरा बिते करे जाइरा बाती बीमार करे शिफा फरमाओ आय अल्लाह बहुत मानुष बहुत गाट किया दे अल्लाह हमरा बिते करे अटकाइल गाट तक जुटाया दे या रहमान रहीम आय अल्लाह बड़ा मुबारक माशर मध्य अल्लाह अपना दतर के दे खान दुला दी मौला अल्लाह मुहर्रम आय अल्लाह मुहर्रम खातिर मौला अल्लाह तुम्हारे जाते हमरा रे दरगुजर खान फरमाओ अल्लाह हमरा रे जमात और खबर खान अल्लाह मदीना तैयबा शनार तंदर खिदमत हो सैयद आय अल्लाह तुम्हारा हबीब और भाई दी सया मौला आय अल्लाह शो बशर बशर मदर है अल्लाह उम्मत हिसाबे अल्लाह हमरा रे कबूल खान फरमाओ अल्लाह हमरा मध्य जतो कमी कोताई अल्लाह त्रुटि बिचे जाते मौला समस्त रे अल्लाह दरगुजर फरमाओ अल्लाह तुम्हारा नेक बंदा गुलाम मध्य हमरा बिते शामिल खान फरमाओ आय अल्लाह हमरा जमात और मध्य अल्लाह निश्चय আপনার बहुत नेक बंदा बोला तो अल्लाह जारे पसंद लगे तान वसीलार बरकत हमरा द्वारा कबूल फरमाओ आय अल्लाह सहाबाए किराम ताबिईन अइम्मा मुज्तहिदीन मुफस्सिरीन मुहक्किकीन गोस कुतुब वली अब्दान अल्लाह तमाम रसीला दरिया बयान मौला हमरा द्वारा कबूल फरमाओ व नवज्ज उमूरना इला अल्लाह إن الله بصير بالعباد بفضل سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين